जैसे। अउ अभी मैं पूरा रेडी हो चुके हूँ, कैसे दिखत हे तेला कमेंट करके बताओ। अब ये साड़ी कैसे लगत हे संगवारी हो का? हाँ, हाँ, ताकि ये साड़ी मोर में जचत कि नहीं जचत, तहू ल बताओ। ये लंबा आस्तीन वाला पहने हो। पहली बार पहने इसका इतना लंबा हाँ, पहली बार पहने हो। अब संगवारी हो का साड़ी देख सकते हो और चूड़ा भी देख सकते हो, सब मैच हो गए। अब तोर गजरा नहीं दिखाए। ये दे गजरा लगा। संगवारी हो, एमा देखो हमर मन के ना फोटो लगे हे ग्लास में। अरे, ये गिर गे दाई वो। अब ये दे लोटा में भी लगे हे, थारी में भी लगे हे। एकर मन के पूजा तैयारी, मतलब पूजा के तैयारी होगे कि पूजा चालू होगे? स्टार्ट होगे संगवारी हो पूजा। देख सकते हो, ये दे दो झन करत हे भाभी दोनों। एती दिखाना वो शकल ला, वो कैसे तैयार होवत हे। उसी दिन से यह करवा चौथ मनाई जाती है और सुहागिन स्त्रियों के द्वारा व्रत रखा जाता है। हे करवा माता, जैसे तुमने अपने पति की रक्षा की, वैसी सबकी पतियों की रक्षा करना। चलो, भूख नहीं लगत का तोला? हाँ, हाँ, झूठ, दिल में पत्थर रख के बोलत हे नहीं। फाइनली चांद दिख गे, मतलब दिखने वाला है, छुप गे रहिसे। अब ये मन ह जब से चांद के इंतजार करत हे दोनों झन, अब जल्दी से पूजा करबो। ये देखो संगवारी हो चांद, अरे बहुत अच्छा से दिखत, देख तो, बहुत ही प्यारा है ना? चल तो चल, जल्दी ढक जी। ये दे ढकत हे, ढकत हे संगवारी हो। ये देखो फिर से छुपत हे, फिर निकलत हे, फिर एकदम थोड़ा से दिखत हे मोबाइल में, गए फिर चले गए। अरे यार। चालू कर दे। ताली घुमा, चालू कर। हंस नहीं सकता। चलो जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी करो। हम लोग नहीं है मतलबी, आप लोग एकदम सरगी वर्गी खा के स्पेशल सोते रहोगे तो क्या करेंगे बताओ दीदी, बोलो। ये तो और ज्यादा है, 4 बजे से उठ के बैठी थी, अब अभी आ रहे हैं पूजा करने। करवा चौथ नहीं कर पा रहे थे, मेरे बेटा लोग भी कर रहे हैं। अभी याद आया आपको, हैं? देखो, ए बाबू। तू तो है कि नहीं बोल के पता ही नहीं चला रे बहन। हाँ, नहीं पता चला। अभी यहाँ पे? यहाँ नहीं, घर में। सात बार। किसका किसका है? पहचान ले। वो मेरा जो पकड़े हो, जिसका बड़ा है, उसका रखे रहो। हाँ, किसका बड़ा है? मेरा वो दो टैग लगा। फोटो वीडियो बना रही, फोटो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया वाला ब्लॉग में, करवा चौथ स्पेशल वाला ब्लॉग में। संगवारी हो, वैसे तो ब्लॉग ना सुबह से स्टार्ट हो गए, लेकिन सुबह जय जोहार वाला लाइन नहीं बोले ना, तेकर सेती अभी बोलत हो। सुबह पूजा पाठ करे ल गे रहेन ना, तेला पूरा कंटिन्यू दिखान, कैसे पूजा करेन तेला। वो अच्छा से नहीं भी बने होही वीडियो, काबर कि कैमरामैन तो घर में सोए रहिसे, तो कोई दूसरा से बनवा वीडियो, ओकर वजह से। और अभी मैं पूरा रेडी हो चुके हूँ, कैसे दिखत हे तेला कमेंट करके बताओ। अब ये साड़ी कैसे लगत हे संगवारी हो का? हाँ, हाँ, ताकि ये साड़ी मोर में जचत कि नहीं जचत, तहू ल बताओ। ये लंबा आस्तीन वाला पहने हो। पहली बार पहने इसका इतना लंबा हाँ, पहली बार पहने हो। अब संगवारी हो का साड़ी देख सकते हो और चूड़ा भी देख सकते हो, सब मैच हो गए। अब तोर गजरा नहीं दिखाए। ये दे गजरा लगा मेरे। ये गजरा लगाए। गजरा लगाए। और का बोलत रहे हम यहाँ? हाँ, संगवारी हो, अभी हमारे वीडियो में ना कंटिन्यू बने रहो और पूजा पाठ करबो, तेला दिखाबो आप मन ला। आज हमन सिर्फ दो झन बस करबो। मैं ओकर यहाँ जात हूँ, अपन सहेली यहाँ। अपन सहेली यहाँ। और का बोलते थे, आप मन साइड पूजा के बजे चालू होइसे और चांद के बजे निकलिसे? संगवारी हो, आज चांद नहीं निकले, आज चांद नहीं निकले, काबर मौसम खराब है। निकलेगा, जरूर निकलेगा। चांद नहीं निकले संगवारी हो, आज तुमन ला ना वही आर्टिफिशियल वाला मोबाइल वोबाइल में देख के करे लगी। जैसे उधर ही करे रहे। अब संगवारी तोर प्लेट थाली मन ला दिखाना जी, संगवारी मन ला ब्लॉग में फोटो वोटो मन ला। तो संगवारी हो, वैसे तो आप मन देख चुके रहे हो, शॉर्ट्स में देखे रहिस ना, ब्लॉग में थोड़ी देखे रहिस। संगवारी हो, एमा देखो हमर मन के ना फोटो लगे हे ग्लास में। अरे, ये गिर गे दाई वो। अब ये दे लोटा में भी लगे हे, थारी में भी लगे हे, अउ एक छन्नी में भी लगे हे। तो चलो संगवारी हो, ये जात हे पूजा करे बर, तो एला जान देथों, अउ मैं ह अभी करथों अपन काम कुछ कुछ, है ना। फिर मिलथन बाद में, मतलब तोर ब्लॉग कंटिन्यू रही, अभी ते जात हस वहाँ, मैं अपन काम करूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आगे दिखाथन हमन कैसे कैसे पूजा करथे। तो संगवारी हो, बहुत लेट हो चुके हैं हमन ला, और ये चालू करत हन हमर पूजा के विधि ला। और ये ओढ़े के बाचे रहिस त ओढ़त हवो। मेरे को ही नहीं दिखा, सब दिखाई देता। बाद में मऊ डाल लेबो यहाँ पानी। अभी कम रख दे, है नी? सब चीज को दिखाओ। हाँ, सब चीज को दिखाओ। फाइनली अब एकर मन के पूजा तैयारी, मतलब पूजा के तैयारी होगे कि पूजा चालू होगे? स्टार्ट होगे। स्टार्ट होगे संगवारी हो पूजा। देख सकत हो, ये दो झन करत हे भाभी दोनों। एती दिखा ना वो सकल ला, वो कैसे तैयार होहे ते। ये देखो संगवारी हो, दोनों झन करत हे आज इमन हा। अउ एती बर माता के फोटो वगैरह रखे, करवा उरवा सजा के। अउ मैं वीडियोग्राफर हरों। पहली वीडियो आयत करत रहिसे अंधेरा में, अब मैं लाइट में करत हूँ। करवा चौथ व्रत कथा। एक साहूकार था, जिसके सात बेटे और एक बेटी थी। सातों भाई व बहन एक साथ बैठकर भोजन करते थे। एक दिन कार्तिक की चौथ का व्रत आया तो भाई बोला कि बहन, आओ बहन, भोजन करें। बहन बोली कि आज करवा चौथ का व्रत है, चांद उगने पर ही खाऊंगी। तब भाइयों ने सोचा कि चांद उगने तक बहन भूखी रहेगी, तो एक भाई ने दिया जलाया, दूसरे भाई ने छलनी लेकर उसे ढका और नकली चांद दिखाकर बहन से कहने लगे कि चल, चांद उग आया है, अर्घ दे ले। बहन अपनी भाभियों से कहने लगी कि चलो अर्घ दे, तो भाभियां बोली, तुम्हारा चांद उगा होगा, हमारा चांद तो रात को उगेगा। और उस पतिव्रता स्त्री करवा के साथ जाकर मगरमच्छ को उन्होंने यमपुरी भेज दिया और करवा के पति को दीर्घ आयु प्रदान की। उसी दिन से यह करवा चौथ मनाई जाती है और सुहागिन स्त्रियों के द्वारा व्रत रखा जाता है। हे करवा माता, जैसे तुमने अपने पति की रक्षा की, वैसी सबकी पतियों की रक्षा करना। बोलो करवा मैया की जय। वो एकर मन के ना पूरा पूजा कंप्लीट हो गए हे, अउ एमन अब आरती के तैयारी करत हे। अब हमन बैठ के देखत हन, अतना झन दर्शक मन देख सकत हो। एती बर, ए दे, एती बर मम्मी हे, पवन, ओती दीदी हे, एती बाबू भी बैठे ना बाबू? हाय कर। नहीं, तू मत कर हाय। कैसे करत हो? का सोचत हो यार? का पूजा करत करत का सोचत हे मन? खुसुर खुसुर। वो कनी भुलावत हन गा। कोन ला? अपन बात करत हन। कोन ला भुलावत हो? करवा कतना समय बदलबो कि पूछते। आरती तो लास्ट में होथे का जी? फेरा के बाद। संगवारी हो, एमन हा भुलावत हे, कैसे कैसे करना है पूजा तेला। चल यार, आरती कर। साइलेंट कर दो। कर दे वो, अब आज पापा के बर्थडे ना, तो बार बार फोन लगावत हे। घंटी कौन बजाही? दे मैं, चल, मैं एक हाथ में थाली दे। मैं बैठ के गाहूँ, चलही ना? चलेगा, चलेगा। वो हाथ दे, सब देखत हे। जग्या मन देखत, जग्या मन। कौन जागो? जोगो। हाँ। गोजो। गोजो खात। चालू करो। चल कर। बोलो गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। Envato Music World. Bluetooth mode. Envato device is now connected. कदे डहर के गाना चलते छे, मा वीडियो में आज ही तैसे लगत हे। फिर भी भाभी ऐसे उल्टा ही हो जावत ना। ओकर फेस ह नहीं दिखत हे, हाँ। कारण चुन्नी। चुन्नी के कारण ऐसे कान में ऐसे करती थोड़ा सा पीछे कर ले तो हे ना। कान में ऐसे करती ना, तब वो दिखती सा ऐसे। हो गए? हो गया, हमने घुमा सकते। अब नहीं घुमा। हो गया ना, तो भी हम तो थोड़ी बोला था ना, वो घुमाओ कर। चलो, भूख नहीं लगत का तोला? हाँ, झूठ। दिल में पत्थर रख के बोला थे, नहीं। 9:20। एला, एला लगा थोई पापा ला। संगवारी हो, 9:20 हो गए हैं। हो गए पूजा खत्म तुम्हार, राइट? चलो ठीक। चलो, कहाँ जाबो, कहाँ दिखी पता नहीं चांद। तो हमन तो रेडी हो, जाना तो रेडी हो ना भाई, मैं तो पहिन हो गया हूँ रेडी। ऐसने रहे। ता। शर्ट पहनी, शर्ट बस शर्ट बस पहनू, धर के आहूँ। तो तुमन यहीं रहो जब तक हमन आथन, ठीक है? कहाँ? एक साथ जाबो। जानते रेडी होगा, मोर शर्ट तो इमे रहे, बस पहनू हो। ऐसे का? ता। मैं सोच रहा हूँ घर जाऊँ। कैमरामैन ला हमेशा चालू रहना का चाहिए। चालू रहना चाहिए? हो गए भी बोलते हो कंप्लीट सब चीज। अरे चल, हो गई ना पूजा? आई, खुश रहो, खुश रहो। संगवारी हो, फाइनली चांद दिख गए, मतलब दिखने वाला है, छुप गे रहिसे। अभी मन हा जब से चांद के इंतजार करत हे दोनों जन, अब जल्दी से पूजा करबो। ये देखो संगवारी हो चांद, अरे बहुत अच्छा से दिखत, देख तो, बहुत ही प्यारा है ना। चल तो चल, जल्दी ढक जी। ए दे, ढका थे, ढका थे। नहीं, नहीं, नहीं ढके, वो खुला थे। घबराओ नहीं, आराम से करो पूजा। तो संगवारी हो, अब एकर मन के पूजा पाठ चालू होवत हे। अरे तू हट जा। भागना नहीं। कैसे संगवारी, चांद के इंतजार करत हो? तू ही थोड़ा राग है। अब चांद निकले नहीं है संगवारी हो, आ रही से एक कनी फिर चले। तो संगवारी हो, ये देखो, फिर से छुपा थे, फिर निकला थे, फिर एकदम थोड़ा से दिखा थे मोबाइल में, गए फिर चले गए। अरे यार। चालू कर दे। ताली घुमा, चालू कर। हंस नहीं सकता। फाइनली संगवारी हो, देखो चांद निकल गए, जल्दी से करो पूजा। अर्घ दो। बहुत प्यारा। हाँ, बहुत अच्छा है। नहीं, वो अब नहीं जाएगा, जल्दी कर लो। 21। संगवारी हो, इतना मुश्किल से चांद निकले हैं। आयत ला दे मोबाइल, लगी मेरे खड़े रह। ले आए। उधर ही जाओ। तो रुक जा, पोजीशन वो कर लेते हैं। चांद दिखा? एक तो कभी टीका वीका लगा दूंगा ना। क्या क्या करना चाहते हैं? पहले पानी पिलाऊं कि पहले खिलाऊं? है ना? खिला तो थोड़ा। अरे वो फाइनली पूजा वूजा हो गए पूरा और कंप्लीट। और ये भी आ गए, देख सकते हो। अब ये अपन निकाला थे गहना वहना मन ला, है ना? तो कुछ बोलना चाहबे संगवारी मन ला आखिरी में, कैसे लगे तो उपास रहे? संगवारी हो, सब चीज सही है, लेकिन ना मोर दांत दर्द देथे, मोर दिमाग खराब हुआ थे। और संगवारी, ओकर दांत दर्द देथे सुबह से। और चुपचाप सुतहूँ। तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में। आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।